सासू माँ, कइसे हस गुलाबो? या, दमांद जल्दी आ गेस आज बेटी लेगे बर गा। हाँ अम्मा, आ गेंव वो, का कहिथे रांधे गाढ़े बर बनत नइ हे, खवई पिए नइ बनत हे, तेकर सेती जल्दी आ गेंव लेगे बर। दीदी, लेगे बर अतना जल्दी आ गे सारा बेटा जीजा, अभी तीजा पोरा ढंग से अभी मनाए नइ हे, अभी गणेश के विसर्जन के होते तक अभी मोर दीदी जाए नइ, एक कदम नइ हिलाए। जाबे, ये जगह निकलबे त निकल, नइ ते रबा रब मारहूँ, दिल खुश हो जाए तोर। हाँ, मैं जात हूँ, जात हूँ। बाय अम्मा, बाय गुलाबो। जब तक तोर मन भरावत तब तक ये घर में रह दीदी, मैं हवँ कोन हे तोर लेगइया, मैं देखत हूँ। जाहूँ नहीं रे भाई, कते दिन तक रहूँ रे मइके में रे, बता, ससुरार तो जाए लगही रे। चल देबे ना दीदी, अतना लकर लकर, अतना जल्दी काबर करत हस, तोर ससुरार ही चल देबे ना, ओमा काय बात। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो देखइया कमेंट करत मन के नाम लेवत हन, बड़े ध्यान से सुन लेवा, बाद में मत कहू कि नाम नइ लिस कहिके। दिलीप साहू, भागवत प्रसाद बांधे, मनीष रूपेंद्र सारागांव से, राहुल प्रतिज्ञा अकोली खुर्द से, मोहित जोशी गोढ़ी से। त संगवारी हो, ये हमर कमेंट करता मन के नाम हवय, सब झन सुन ले हव ना, बाद में मत कहू कि नाम नइ ले मोर कहिके। ए रंधई गढ़ई बनबे नइ करे गा, डौकी मन ला ही शोभा देथे, काय करबे गा, बाई ह कब आही ना कब। आगी बरबे नइ करत गा। बाई ल केहेंव गा, दो दिन के बाद जल्दी आ जाबे वो, तीजा मनाही त रंधई खवई बनय नहीं, समझबे नइ करे डौकी मन ह गा। ए ससुराल के मन तो नइ समझे गा, बेटी ह चल दे रात, दमांद के थोड़ा बहुत ओकर बारे में तो सोच लेथंव, अइसे करके समझना चाहिए। रंधई खवई नइ बनत होही गा बेचारा ला, अइसे कहिके जल्दी भेज देते जी गा। भात ह चिबरी हो जाथे, कभी साग ह नमक ह जादा हो जाथे, कभी चिपुर जादा हो जाथे, कभी पसिया कस खाल हो जाथे। भाई काय करबे गा, दुख में रोए लगत हे। काय करत हस डोडो भाई, दिखत नइ हस, घर में नइ हस का गा? खुश रे, काय करत हस? खुश रे, खुश रे। कोन बोलत हव रे? रंधनी खोली म आव रे, मैं ह भात साग रांधत हंव। डोडो भाई, 32 बोलत हंव गा, नइ पहचानेस का आवाज ला भाई? साले रंधनी खोली म आ ना, दुआरी जगह ही चिल्लावत हंव 32 हरंव करके, रंधनी खोली म आ जल्दी। डोडो भाई, ते काय करत हस ए मेर बइठ के गा रंधनी खोली में? अब ये कइसे सोच बतावंव गा, अब रंधनी खोली में काय करथे आदमी बता, भात साग तो रांधथे रे भाई। डोडो भाई, भात साग रांधत हस कि जान रहेंव गा, कोई ठीक ठाक खात हस कि पियत हस कि नहीं कहिके जानकारी ले ल आय हंव भाई। 32 भाई, हाल चाल ला पूछथस गा, आगी ह त गुंगवा गुंगवा के बरथे, भात ह चिबराहा हो जाथे, साग ह चिपुर हो जाथे, नमक ह जादा हो जाथे, कइसे करंव, पेट भर खाए नइ सकंव गा। डोडो भाई, जाके तोर बाई ला ला ले, तीजा मना गे, पोरा मना गे, हैं, मैं लाए हंव मोर बाई ला दो दिन के बाद, तइसने तहूँ जाके तोर बाई ला ले ना गा। 32 भाई, तुंहरे घर दू पैली चांवर अउ सब्जी ले जाना गा, बना देतिस गा, भाभी आगे कहत हस त, पेट भर खा लेतेंव भाई, महूँ ह गा, सुसिंत रहितेंव गा। डोडो भाई, तोर बात ला मैं नइ मानहूँ गा, दू पैली चांवर ला दे दे गा, अउ साग सब्जी ल दे दे गा। हाँ, लेकिन एक बात हे, मोर बाई ह थोकन फुसनाथे गा। तोर बाई फुसनाथे? तेकरा ठीक हे, जा रांध दे, रांध दे भाई, मैं रांध लूँ अउ खा लूँ। डोडो भाई, ओला ते समझ भाई, जो सही बात हे, रियल हे, तेला बता देहंव तोला गा, मोर बाई फुसनाथे कहिके गा। मैं जान रहेंव 32 भाई, तोर में कतना दम हवय, पावर हे, तोर बाई के ही चलथे, मैं जान रहेंव भाई। डोडो भाई, वो सबके घर के बात हे यार, ओला तोला समझना चाहिए भाई, कतना फुसनाथे डौकी मन ह, तब जाके खाए ल देथे। बात तेहा सही केहेस 32 भाई, वो तो घर घर के कहानी हे गा, कइसे करबे, डौकी मन के सुने लागथे तब खाए ल मिलथे। डोडो भाई, भौजी ल त ला ले न गा, तीजा पोरा तको त मना गे, जाके ला ले गा, चल, चल देथन लाए बर। नहीं, नहीं, अभी नइ जांव गा, मोर सारा केहे दो दिन बाद आबे, अइसे कहिके बोले हवय, नहीं त जंग बगियाथे, मारे पीटे असन करथे गा, नइ जांव। तेहा डोडो भाई अपन सारा ल डर्रा गे हस गा। बस तोर यही तक के हिम्मत हे, अइसे लागथे, मैं जान रहेंव भइगे डोडो भाई। 32 भाई, ते नइ जानस गा मोर सारा ला, सारा ह मारे पीटे बर चालू हो जाथे, तेकर सेती जाए के मन नइ लागे गा ओकर घर। अब मैं त हवं डोडो भाई, तोला काय चिंता हे? चल तो देखथंव तोर सारा कतेक ताकतवर हे तेला। चल 32 भाई, ते कहत हस त फेर चल देथंव मोर बाई लाए बर, ते सहयोग देवत हस ना, चल दूनों झन जा, चल देथन अउ जाके लाथन। चल ते फेर चल, जल्दी चल, तैयार हो, चल भाई। डोडो भाई, तोर स्कूटर में पेट्रोल वेट्रोल डलाएस ना? काबर भौजी घर जात हन त लंबा दूर पड़थे यार ओकर गांव ह। साले तेहा त मोला भिखारी समझ ले हस, गाड़ी ह साले पानी में चलथे का? पेट्रोल नइ डलाहूं त काय डलाहूं बे? तभे चलत गाड़ी ह साले, देखत नइ हस का? वइसे नइ कहत हन डोडो भाई, मस्त भगा, मस्त भागथे तोर गाड़ी स्कूटर ह, भुर भुर। साले चुपचाप बैठ, नहीं तो 32 तिही उड़ा जाबे, मस्त भागथे गाड़ी ह। डोडो भाई, तोर से एक बात कहत हंव, बुरा थोड़े मानबे गा। सही में तोर सारा ह मारे पीटे बर तैयार हो जाथे गा, काहीं बात केबे तेमा? मैं मैं सही सही बतात हंव बत्तीस भाई, कुछ भी छोटे से बात होइस ना, त मारे पीटे के चालू हो जाथे, नौबत आ जाथे गा। मैं तो मजाक करत रहेंव भाई, अइसने का कुछ भी लड़ाई झगड़ा के बात होई भाई, कुछ भी मत कबे यार, तोर सारा ल यार, मारे पीटे के मत नौबत आवे। साले बत्तीस, जब लड़ाई झगड़ा होही त मारबो पीटबो सारा ल कहिके कहत रहे, अभी बर तोर फट्टू मांगे ल धर लिस रे साले। मैं तो मजाक कर रहेंव डोडो भाई, काय बहुत दिन से मैं घूमे फिरे नइ रहेंव ना, एती तेती नइ गे रहेंव, तेकर सेती तोर केहेंव गा भौजी घर चल ना गा अइसे के। सुन ना डोडो भाई, अगर तोर सारा ह मारे पीटे के कही ना, त प्यार से बात करबे भाई, हमन लड़ाई झगड़ा नइ करन, नहीं भाई। बत्तीस भाई, तोर के झन सारा अउ सारी हवय गा? मोर सारा सारी त आठ झन हवय भाई। मतलब तोर सारा सारी आठ झन हवय गा? आठ आठ मतलब 16 झन? नहीं डोडो भाई, तोला समझना चाही ना, काका, फूफू, मामा के जो भी हवय तेकर मन के नहीं होई गा? मोर तो सारा त एके झन हवय गा। मस्त मया करथे यार भौजी तोला भाई सही में। डोडो भाई, भौजी मन के गांव आगे न अइसे लगत हे, ओही दे ओकर छानी दिखत गा। हाँ, हाँ, आगे न अइसे लगत रे, इही गांव हरे, इही दे, इही जगह रोड ला कटबो, हाँ। संगवारी हो, सब झन बढ़िया ना? गणेश कोन कोन बैठारे हव, कमेंट करके बतावा ना। हाँ, प्रसाद दे बर गणेश भगवान के झन भुलाहू गा। तो वीडियो देखइया संगवारी मन ह, वीडियो कइसे लगत हवय, कुछ कमेंट करके भी बताओ। हाँ, गणेश भगवान के प्रसाद ला ठूस ठूस के मोबाइल के कोंटा ल तोड़ के भर के दुहू गा। ए अम्मा, ए अम्मा, ते काकर सन गोठियाथस ओ, काकर सन गोठ बात करत हस? ए लइका मन मोर वीडियो ल देखत ना, ते मन ला कहत हंव, गणेश भगवान के पूजा करके मोर प्रसाद दुहू, मोबाइल के कोंटा ल तोड़ दुहू, अउ ठूस ठूस के प्रसाद भर के दुहू कहिके कहत हंव। अच्छा संगवारी हो, वीडियो ल देखत हव, हाँ, गणेश भगवान के प्रसाद दे बर झन भुलाहू गा। हाय सासू माँ, कइसे हस गुलाबो? या, दमांद जल्दी आगे सास बेटी लेगे बर गा। हाँ अम्मा, आ गेंव ओ, का कहिथे रांधे गाढ़े बर बनत नइ हे, खवई पिए नइ बनत हे, तेकर सेती जल्दी आ गेंव लेगे बर। दीदी, लेगे बर अतना जल्दी आगे सारा बेटा जीजा, अभी तीजा पोरा ढंग से अभी मनाए नइ हे, अभी गणेश के विसर्जन के होते तक अभी मोर दीदी जाए नहीं, एक कदम नहीं हिलाए। जाबे ये जगह निकलबे त निकल, नहीं ते रबा रब मारहूं, दिल खुश हो जाही तोर। हाँ, मैं जात हूँ, जात हूँ। बाय अम्मा, बाय गुलाबो। जब तक तोर मन भरावत तब तक ये घर में रह दीदी, मैं हवं, कोन हे तोर लेगइया, मैं देखत हूँ। जाहूं नहीं रे भाई, कते दिन तक रहूं रे मइके में रे, बता, ससुरार तो जाए लगही रे। चल देबे ना दीदी, अतना लकर लकर, अतना जल्दी काबर करत हस, तोर ससुरार ही चल देबे ना, ओमा काय बात हे। संगवारी हो, वीडियो कइसे लगिस, वीडियो ला कमेंट करहू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, हाँ, बेल आइकन ला बजाए बर झन भुलाहू गा।